नसीराबाद में खबर ईंदा हाल तो वगन लग गोठ तिरड़ी हाशिम में कुछ डी अग उरड़ी विगे फौत थी वयल 4 साला मासूम नीगर ज़ीशान अली बाद संदस 6 साला भेण दुआ बतूल पिण उरड़ी वारी बीमारी में मुब्तला थी वई। उरड़ी सबब छोला विक्रो कंदड़ पोरियत जे मासूम न्याणी जी हालत पिण गड़ती जोगी बणजी वई। गुरबत सबब मासूम नीगर जो बेहतर नमूने इलाज न कराए सघंदड़ छोला विक्रो कंदड़ पोरियत अमानुल्लाह तुनियो जी न्याणी पिण बेहतर इलाज लाए के मसिया जे मुंतज़िर आहे। उरड़ी सबब मासूम न्याणी जी हालत पिण गिणती जोगी बणजी वई। सरकारी अस्पताल में इलाज न मिलण बाद खांगी अस्पताल में गुरबत सबब मासूम नीगर जो बेहतर नमूने इलाज न कराए सघण करे नीगर फौत थी वयो हो। जडे त पोरियत जी न्याणी पिण उरड़ी जी बीमारी सबब सख्त तकलीफ में मुब्तला बणियल आहे। पोरियत अमानुल्लाह तुनियो सिंध हुकूमत ऐं सरहदी वारन के अपील कई आहे त संदसि न्याणी जो इलाज कराए संदन माली सहायता कई वञे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं सोहराब सुमरो अवाजे पंहिंजे शहर हैदराबाद में कासमाबाद में तमाम बेहतरीन वॉलपेपर जो कम करे पियो रांझन सुमरो साहब, जंहिंजो फ़ोन नंबर तव्हां स्क्रीन ते ॾिसी रहिया आहियो। तव्हां बि जेकॾहिं अहिड़ो वॉलपेपर हणणु चाहियो था जीअं मां ही हणायो आहे वॉलपेपर तमामु ज़बरदस्त ख़ूबसूरत तरीक़े सां रांझन सुमरो साहब खां, त तव्हां बि पंहिंजे घर खे ख़ूबसूरत बनाइण जे लाइ रांझन सुमरो साहब जूं ख़िदमतूं हासिल कयो। तमाम बेहतरीन मज़ीद ख़बरन ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।